सकाल सकाल आम आसलु माँ मंदिर देखिए सब पूरा फाँका फाँका तो माँ को चलती आरती तो आमर दुकान पूजापी आम दुज आसलु माँ मंदिर पर आम जाइलु शिव मंदिर तापर नृसिंह ठाकुर मंदिर तो आमर पूरा फुल ब्लक रही फुल ढेर तो रूपर आज बार्डे भी और दुकान पूजा सहित तो डबल डेट रही आम दिज जाक बहुत सारा बुलाबुली दिन सारा आज कर चल देखा। द्वारिका से गोविंद पुंडरीकाक्ष रक्षमा शरणागत अहम विष्णु विष्णु आध्याय पुनः तो ना कौन संगीता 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 गोत्र नागस्य नागस्य गोत्र पुत्र सोपाधि ओं विप्लव से धन धान्य विद्या पदार्थे सर्व पूजाभि पूर्वक ममाभीष्ट सिद्धते ओं गणपते लक्ष्मी प्रीत काम गणपति देवता पूजा पूर्वक ओं गणपति पूजन होम संकल्प करिष्ये अस्मिन् संकल्पिते कर्माणि सिद्धि फल सिद्धिस्ति शुभं भवतु शुभं भवतु शुभं भवतु। तो धुआं गला तो बसुन ये कबार देनी कुआ वेंटिलेशन हेनी अनेक से दे दे कबार खोल खाई आइलु खाइचु मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाधर्मते स्वाहा ओम जयते मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाधर्मते स्वाहा ओम जयते मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाधर्मते स्वाहा ओम जयते मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवदात्री स्वाधर्मते स्वाहा ओम जयते मंगलकाली बोलबे दे एदा पाइनापल छोला सुनाई दीदी ता कहला कैक्टस फुला करिवनी फुकेलु काई गो मत नि आगे पात्र फुक कर देबी हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू Happy birthday to आंटी Happy birthday to you. हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे मलिकानी आ कोन अछि हैप्पी बर्थडे रुमादी हैप्पी बर्थडे हदिया पसंद हैप्पी बर्थडे मैचिंग करी आंची हैप्पी बर्थडे हदिया जी आइची अगणी अगणी हैप्पी बर्थडे अगणी अबे एना आइल कटर फटर होउनी ए से पुणी सांग सांग तयारी कर देला फ्रिज रे सिले पुणी आउरी कठिन थांता टाणी दिया मुछ आ दीदी देलन पूरा कटक रही जगह एरु रही दीदी नाही रे जमा कौन नहीं खर नहीं नाही बा कोन देखलो कर नाही बोली खर नहीं दीदी तमर खर नहीं खरा दिला दीदी उठी ना थांती दीदी नाना हारी स्ट्रीट हारी स्ट्रीट हारी स्ट्रीट आज्ञा हे नॉन रे पकेइलु रा मारिबु को पछि देलु जोड़ी के अपा को कहबी अपा टे पछि दियो छी छी अरे नॉनसेंस उड़ा अरे अन्ना आने ओनो बोला मो पुणी बाबू को अनाइले रील्स करे के वीडियो फोटो उठे जाई छी ए कोच आ देखो भलो कर देछु दी अरे कोन दी जण को चश्मा लगेगी जो खरा तो हो तो खाली पानी चालू तो खरा हो चिपड़ा पड़ा खाली खरा पड़ जाए।
ଗ୍ରୀନ୍ ଗ୍ରୀନ୍ ଏଇ ଗାଁ ସବୁ କଖାରୁ ଚାଷ ଇଏ କରୁଛନ୍ତି କଖାରୁ ଲୋଡ୍ କେତେ କଖାରୁ କିଣା ବୋଇତାଳୁ ଗୋଟା କାଲି ଯୋଉ ଆଇଲେ ଦେଖୁନଥିଲେ ଗୋଟା ଯୋଉ ଲୋକଟା ଗାଈ ଚରାଉଛି ହେଲା ଗୋଟା କଖାରୁ ସେଠି ଥୁଆ ହେଇଥିଲା ଗୋଟା ନେଇ ପଳେଇଛି ଏଠୁ ନେଇକି ଆସିଥିଲା ଇଆଡେ ଗାଈକି ଧରିଛି ଇଆଡେ କଖାରୁକୁ ଧରିଛି ନା ଗାଁ ଲୋକ ନେଲେ ଆମେ କଣ ନେଇପାରିବା ଆମକୁ ନେଲେ ଆମ ସଦିଏ ଇ କଣ ହର୍ନ ମାରେ ପ୍ରେମ କରିବା ସେ ଲୁଣ ଆଉ କଣ ଦରକାର ଜିରା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଏଇ ଆଇ କ ଜିରା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଦବ ଭାତ ଭାତ ପରେ ଏମିତି ଗଦା ହବ ହଁ ଏତେ ବୁଝିଲୁ ତୁ ଭାତ ଖେଳାଇ ଦେ ଏମିତି କରୁ ଡାଲମା ଯଦି ଖାଇବା କାଇଁ ଏତେ ଏପଟ ସେପଟ ହଉଛୁ ବେ ମାଡ଼ ଖାଇବୁ ତୁ ଟୋକା ଖାଇବ ବୋଲି ଖାଇବା ପୂର୍ବରୁ କାହିଁ ଗୁଣ୍ଡାଇ ଖାଇଛି ଆମ ମୁଠିଆକୁ ଏଇ ସେ ପା ପଛରେ ବସିଲୁ ଆଉ ଖଟ ବେଳେ ବସିବୁନି ହେଲା ତୁ ବସାଇଲୁଣି ଆଉ ଖଟ ବେଳେ ତ ମନା ତୁ ସେ ଗଞ୍ଜି ସେ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧି ଖଟ ଉପରେ ଯାଇଥିବୁ ତ ଗୋଇଠା ଆଡେ ଦେବି ଧରିକିନି କୁକୁର ମୁକୁର ଶୋଉଛନ୍ତି ସେଇଥିପାଇଁ ବହୁ ସେଇଠି ଚାଲିବାକୁ ଶୋଇପଡୁଛି ଖଟ ଉପରେ ପୁଣି ଯେ ଝାଳୁ ଯେ ଚକଟ କହୁନୁ ପା ଖାଇବା କ'ଣ ହଉଛି ଲୋ ମତେ ଖାଇ ଦଉଛୁ କ'ଣ ହଉ ତୋର ଗୋଡ଼ ଛାଡ଼ ମୁଁ ଖାଇବି ଆଙ୍କର ମୋର ହାତରେ ଖାଇବି ତମେ ଛାଡ଼ ହାତରେ ଖାଇବି କାହିଁ ହଉଛୁ ସମସ୍ତେ ଯେମିତି ଖାଉଛନ୍ତି ଅଦା ଅଲଗା ଦେଇଦେଲୁ ତାକୁ ଏମିତି ବସେଇବୁ ତୁ ଅଲଗା ନେଇ ପଳଉଛୁ ସେ ଘରକୁ ଲୁଣ ଦେଲୁ ଯା ଡାଲମା ଦେଇଦେବି ଖାଏ ଲଙ୍କା ଖାଉଛୁ ଆଳୁ ଚକଟି ଖାଉନୁ କହିକି ବର୍ଷା ପକଉଛି କେମିତି ଯିବ ପେନ୍ କରି ପିନ୍ଧିବ ଆଉ କ'ଣ କରିବ ଆଉ ଇଞ୍ଜେକ୍ସନ୍ ବନ୍ଦ ରହିବ ମା କାଗଜ ଦେଲା କାଟିକି ଦେବା ଛୋଟ ମା କାଗଜ ଖାଇବୁ ଦେବେ ନା ଗୋଟେ ଜାଗା ଛୋଟ ଜାଗା ନେଇ ଆସିବ ଦୁଇ ତିନିଟା ଜାଗା ଥୋଇ ସମସ୍ତେ ହାତ ପାଇବ ଗୋଟେ ଆଳୁ ଚକୁଡ଼ି ଦେଲା ସେ କହିବା ତା ଘରୁ ଯାଉଛି ସେ ବସିବ ଗଲା ଏ ସପନ ଚକୁଡ଼ି ଦିଅ ଚକୁଡ଼ୁନା କ'ଣ ତ ପକେଇବୁ କାଟି ପକେଇବୁ ବୋଲି ଏଇଠି ଧଉନୁ କ'ଣ ଫୋପାଡ଼ୁ ସେଠି ପତ୍ର କାଟି ଦେଲ ସେ ଏତେ ଥୋଇଲ ସବୁଜା ଖାଇଲ ଭୁଲିଗଲା